त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन आ चुकन अपन नया छेरछेरा व्लॉग वीडियो लेके संगवारी हो। त आज ये छेरछेरा के तिहार और हमारे साथ हमारे सब्सक्राइबर मन, देखा। हेलो बोलो यार, छेरछेरा बोलो सबको। हैप्पी छेरछेरा। हैप्पी छेरछेरा। त संगवारी हो, चला अभी छेरछेरा मांगे चलथन। आज घूमने आन पूरा गांव भर ले हमन के। त वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर लेवा। चला मिलथन आगे। ये बहुत सारा धान रखे अभी। और हमारे सब संगी मित्र मन एदे हावय, लइका पिचका मन सबको जानत तो हा। छेरछेरा। तो संगवारी हो, सब कोई अभी चलत हे, एती छेरछेरा मंगई हे, दुकान हे, और सब छेरछेरा मांगत हे, दे छेरछेरा दे, दे। छेरछेरा। अउ, अउ, नरेंद्र भागत हे। संगवारी हो, हमन ला अभी छेरछेरा मांगत मांगत लगभग 1 घंटा हो चुके हावय। और कम परी तो थक हेलो दोस्तों, हाय दोस्तों। ए, थक गए हावय, थक गए, नाटक चलत हे। थक गए हो। हाँ। अउ झोला, झोला भर गए। ये दे, पूरा भर गए एकर झोला, देखा थे, एक झन आवे, देखा, ये हर एक झन के। तो संगवारी हो, हाँ। तो संगवारी हो, आप मन ला हैप्पी छेरछेरा। हाँ, अउ दे मोर झोला, देखा थे, के है ओकर एत्ते कसी। तो संगवारी हो, हमर टोली जो कि दे हावय, देख सकत हा, जो कि जैसे हावय। अभी मांगे मांगे बहुत, अभी आधा गाँव नहीं होय संगवारी हो, अभी आधा गाँव हम, अभी टाइम लगही, तो चला व्लॉग वीडियो में बने रहा, वीडियो लाइक और सब्सक्राइब जरूर से कर दो। जय जोहार संगवारी हो, छेरछेरा। जय छत्तीसगढ़, जय छेरछेरा। छेरछेरा। मैं नहीं ला पाए रे, देख रे, घर में, घर में। तो संगवारी हो, देखा तो भैया मन के धान ला बड़ कस हो चुके हावय। तो भैया मन देख सकत हव, 12 झन हावय छेरछेरा मंगई ला। वाह, मस्त होय संगवारी हो। भैया मन बोलत हे, हमर गाँव म आवा बोल के, सरहर म छेरछेरा मांगे बर। तो संगवारी हो, धान मस्त हो गे। भैया भी बोलत हे, हमर सरहर गाँव हे, इहे ला आवा छेरछेरा मांगे बर। संगवारी मन टोटल 12 झन हावय हमन। हमन के धान अभी कुछ इतने होय हे, तो मिलथन आगे थोड़ा व्लॉग म। संगवारी हो, हमन छेरछेरा मांगत बहुत दूर आ चुके हन। अबे बंधवा तालाब हे, अउ तालाब के साइड से हमन जात हन। सब लइका मन ला दौड़ात भेज दे आगू में, हाँ। एदे महू जात हूँ संगवारी हो, फुल छेरछेरा मांगत हन आज तो। आज बहुत टाइम में निकलन संगवारी हो, तो छेरछेरा बहुत जगह बंद कर दे हावय, तो बहुत थोड़ा कम मिलत हे। पिछले साल तो कमेच हावय, अभी पूरा घूम लेबो, तेकर बाद पता चलही कि ए दारी ज्यादा मिलिस हे कि कम मिलिस हे तेहा। सब संगवारी हो, सब कोई थक गए हावय, फुल अभी छेरछेरा मांगे हे अउ सबके भार ला उठाए साइकिल म। चला अभी चलथन आगे, अउ बचे हे अभी। तो संगवारी हो, देखा तो एदे गुंजन हावय, ठीक है, छेरछेरा मांग डारेन हमन। अउ अभी टाइम होथे, का वजह से 1 बज के 18 मिनट, अभी खतम होथे, हमन गाड़ी भर म हावन, एदे सब जात हन अब घर। अब बंद हो गए संगवारी हो, अब 1 बज गए था। यहाँ पे मानस बेटा छेरछेरा मांगते हुए साइकिल में बोरी पकड़ा है। हैप्पी छेरछेरा। तो संगवारी हो, आज छेरछेरा मांग के आगे हमन, अभी जात हन घर, अभी आधा रास्ता पहुँचे हन घर के, घर जाए मतलब। तो पीछे सब पार्टी मन आत रेंगत रेंगत एदे। अभी एत्ते का छेरछेरा हमन ला मिले हवय दे। तो संगवारी हो, हमन धान ला जो कि बेच के आ चुके हन दुकान म, तो अगर पैसा कुछ अतना बने संगवारी हो जो कि एदे हवय, त वह मोर अउ मोर भाई दोनों कोई के हवय, जो कि अतना हमन कमाए हन पूरा, मतलब छेरछेरा मांगे हन तेमा। त गेस करके बतावा कत्ता हे। तो संगवारी हो, आशा करथों कि आप मन, मतलब छेरछेरा तिहार ल बढ़िया से मनाए होइहा। त मिलथन अगले नया व्लॉग वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।